कोलकाता की मॉल और रेस्टोरेंट्स में अब होगी फायर सेफ्टी की सख्त जांच। कोलकाता के मेयर फिरहाद हकीम ने लिया बड़ा फैसला। बड़ा बाजार के एक होटल में लगी आग के बाद कोलकाता नगर निगम अब जाग गया है। अब से शॉपिंग मॉल्स और रेस्टोरेंट्स में फायर सेफ्टी को लेकर खास ध्यान दिया जाएगा। कोलकाता नगर निगम ने फैसला लिया है कि शहर के सभी बड़ी मॉल और खाने पीने की जगहों पर थर्ड पार्टी फायर ऑडिट करवाया जाएगा, यानी बाहर की एक्सपर्ट टीम आकर चेक करेगी कि वहां आग से बचाव के पूरे इंतजामात हैं या नहीं। ये कदम इसीलिए उठाया जा रहा है ताकि ऐसी घटनाएं दोबारा न हो और लोगों की जान माल की सुरक्षा बनी रहे। क्या कुछ उन्होंने कहा है, आइए सुन लेते हैं। टास्क फोर्स उन्हें तैयारी করে দিয়েছেন, নির্দেশ দিয়েছেন পুরো ফায়ার পলিসির উপরে। ইলেকট্রিসিটি যেখানে ফায়ার ডিপার্টমেন্ট, বিল্ডিং ডিপার্টমেন্ট, ডিজাস্টার ম্যানেজমেন্ট ডিপার্টমেন্ট, পুলিশ সবাই মিলে একসাথে একটা পলিসি তৈরি করতে হবে। আমাদের কাছে 30 দিন সময় আছে। 30 দিনের মধ্যে এটা ক্যাবিনেটে দেব এবং জেলায় জেলায় যে সাজেশনগুলো আসবে সেগুলোকে একত্রিত করে আমরা একটা পলিসি করে ক্যাবিনেটে জমা দেব। তারপর তার অ্যাপ্রুভাল হয়ে গেলে আমরা বেসে সেই অফিসারদের সেই কাজে নামাবো। অডিটের ব্যাপার, ফায়ার অডিটের ব্যাপারে যেটা মুখ্যমন্ত্রী আগেই বলে দিয়েছিলেন সেইটা ইমিডিয়েটলি ইমপ্লিমেন্ট করতে হবে। এই কাজগুলো আমরা শুরু করছি এবং আমরা ডিটেইলসটা যখন হয়ে যাবে আমরা এটা প্লেস করব ক্যাবিনেটে। आपके होंगे हर सपने साकार, चालू करो अपने कपड़ों का व्यापार। मैन्युफैक्चर प्राइस में माल देंगे भैया। कुर्ती 55 से चालू जाता है, साड़ी 115 से चालू जाता है। 15,000 प्रोडक्ट आपके लिए इंतजार कर रहा है। कब तक न्यूज देखोगे? ये समय आ गया है न्यूज बनाने के लिए। कोलकाता की मॉल और रेस्टोरेंट्स में अब होगी फायर सेफ्टी की सख्त जांच। कोलकाता के मेयर फिरहाद हकीम ने लिया बड़ा फैसला। बड़ा बाजार के एक होटल में लगी आग के बाद कोलकाता नगर निगम अब जाग गया है। अब से शॉपिंग मॉल्स और रेस्टोरेंट्स में फायर सेफ्टी को लेकर खास ध्यान दिया जाएगा। कोलकाता नगर निगम ने फैसला लिया है कि शहर के सभी बड़ी मॉल और खाने पीने की जगहों पर थर्ड पार्टी फायर ऑडिट करवाया जाएगा, यानी बाहर की एक्सपर्ट टीम आकर चेक करेगी कि वहां आग से बचाव के पूरे इंतजामात हैं या नहीं। ये कदम इसीलिए उठाया जा रहा है ताकि ऐसी घटनाएं दोबारा न हो और लोगों की जान माल की सुरक्षा बनी रहे। क्या कुछ उन्होंने कहा है, आइए सुन लेते हैं। टास्क फोर्स उन्हें तैयारी করে দিয়েছেন, নির্দেশ দিয়েছেন পুরো ফায়ার পলিসির উপরে। ইলেকট্রিসিটি যেখানে ফায়ার ডিপার্টমেন্ট, বিল্ডিং ডিপার্টমেন্ট, ডিজাস্টার ম্যানেজমেন্ট ডিপার্টমেন্ট, পুলিশ সবাই মিলে একসাথে একটা পলিসি তৈরি করতে হবে। আমাদের কাছে 30 দিন সময় আছে। 30 দিনের মধ্যে এটা ক্যাবিনেটে দেব এবং জেলায় জেলায় যে সাজেশনগুলো আসবে সেগুলোকে একত্রিত করে আমরা একটা পলিসি করে ক্যাবিনেটে জমা দেব। তারপর তার অ্যাপ্রুভাল হয়ে গেলে আমরা বেসে সেই অফিসারদের সেই কাজে নামাবো। অডিটের ব্যাপার, ফায়ার অডিটের ব্যাপারে যেটা মুখ্যমন্ত্রী আগেই বলে দিয়েছিলেন সেইটা ইমিডিয়েটলি ইমপ্লিমেন্ট করতে হবে। এই কাজগুলো আমরা শুরু করছি এবং আমরা ডিটেইলসটা যখন হয়ে যাবে আমরা এটা প্লেস করব ক্যাবিনেটে।